हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो संगवारी हो, आज जात हन चाचा घर के धान ला बेचे बर। कहाँ? सोसाइटी में। तो चलथन संगवारी हो, सोसाइटी। सोसाइटी, ये ट्रक चलात हे, साइकिल गाड़ी ला। ब्रेक लगा रे, ब्रेक लगा रे। संगवारी हो, देख सकत हमन सोसाइटी जात हन सुबह सुबह ले। ए डहर के व्यू देखो, हमर गाँव के पूरा धुंधरा बरसे हे सबो डहर। ये हमर गाँव छत्ती दाई। देख सकत हो सोसाइटी में आ गे ना, कतना गाड़ी मन खड़े हो गे निंगे बर। बाहर हे, उड़ाने वहाँ देख जात हे बहुत दूर तक। ए डहर हमर बर गाड़ी फुल भीड़ हे। संगवारी हो, देख सकत हो, डहर वहाँ दे खाली करे के चालू हो गे। अंदर डहर निंगात रहे गाड़ी मन, आधा मन ह, ए डहर निंगत जात हे। संगवारी हो, अभी जात हमर गाड़ी अंदर डहर, ये आधा खाली करे हे दे, अउ जात हन अंदर डहर। ये दे टुरुन टुरुन चालू हो जाथे संगवारी हो, एक जगह से टूट के। संगवारी हो, अभी देखा सोसाइटी ला अच्छा से। ऊपर में चढ़ गे हन धान मन के। ये दे, ए डहन मिलथे कट्टा मन ह। ए डहन हे सोसाइटी। ओ डहन धान चेक करत हे। ओ डहन कट्टा मन में सब कोई भर दिस अपन अपन, ओ दे देख सकत हो। ओ डहन कांटा ल घला लाट रहे तौले बर। ओ दे, ओ ट्रक ऐसे खड़े होके देखत हे भुइला। संगवारी हो, आधा मन के धान तौला गे, ते मन घर चल दिस, सब हमर मन के बचे हे दे करके हे। दे वाला ओ डहन धान हे, ए डहन तौले ते मन ल दे साइज में लगात हे, वहाँ डहन तौले चलत हे। तो हमरो तौलाथन संगवारी, फिर घर जाना हे। सबो कुछ कट्टा हो गे तौलई ह, अब जात हे सब घर। अउ हमरो मन के हो गे हे, देख सकत हो। सब कोई चल दिस, हमरो मन के हो गे, अब जाना हे। संगवारी हो, धान वान तौला के घर आ गे हूँ। तो इसी के साथ ये वीडियो को एंड करते हैं। लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।